भाटा भूंजत हे, अति मोर माँ ह चाय पियत हे। अउ मैं नहाहूँ अउ मुंह कान कुढ़ाहूँ, अउ अरे, कहीं दिखत ना। पानी ह थोड़ा थोड़ा बहुत गिरत, भूसा भूसा। मोर बड़े पापा के वीडियो मन ला लाइक सब्सक्राइब कर दहा। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज पापा ह रे बैगन के भरता बनाथे। भाटा के भरता। हाँ, वही, वही है, वही। घर भर के झेलता। ऐसी बात। ये श्रद्धा ह चाय पियत हे, हमन मन बनी ढाल। अब पानी गिरत हे, अउ एक झन हमर घर में कमिश्नर साहब अभी ना ड्यूटी से नहीं आए, मतलब ड्यूटी नहीं आए, अब सब झन ड्यूटी में आ गए हैं, मोर ड्यूटी के चलत फिर मैं बैठे हूँ। भाटा कोई में। श्रद्धा अपन ड्यूटी में बैठे हे, वो अपन ड्यूटी में लगे हे, अउ अभी आई थे कमिश्नर साहब नहीं आए अभी, तो बेरा नहीं होए। का करत हे भैया? ये तो ना सुते होही। देखा संगवारी हो, कतना सुंदर मस्त भाटा भुंजावत हे, तरवा भाटा। अउ हमन तो खाबो संगवारी हो तरवा भाटा। अब तुमन कमेंट करके बताओ कि आज 7 तारीख दिसंबर के महीना, अउ पानी गिरत हे रोजीना, अउ हमन खात हन भाटा के भरता, अउ भाटा के भैला। भैला? अउ हमर सब धान बेचारी, हमरे दाई हो। ओ रे। आज एक बजे के हरी। मजाक में भाषा का हाथ उड़ जाते रे। हाँ। अरे सीधे आदमी है। शहर के वहाँ देखे नहीं आज। अरे ठीक है, ठीक है। और शहर के शहर के वहाँ तो सीधा, सीधा जल जाती थी, वो तो जी, पूरा बढ़ जाती थी। हाँ, उंगली बला गैस सिलेंडर का। अरे संगवारी हो, पापा हे दे भाटा हे, भाटा भूंजत हे, अति बर माँ ह चाय पियत हे। अति बर देख सकते हो संगवारी, पूरा चोरो बोरो, आहा दे पूरा धान मन अभी बेचाय नहीं है, आहा दे पूरा धान मन अभी हे बर। अउ बाहर पाना संगवारी हो, पानी गिरत हे, दिखात हे। ये नहाए बर जावत हे अभी। मैं नहाए जात हूँ संगवारी हो, अउ मैं नहाहूँ, अउ मुंह कान कुढ़ाहूँ, अउ खाना खाहूँ इसके बाद। सदा है, बड़े भैया उठा तो। उठा ना। भैया, देख तो, देख तो। ए, देख तो वीडियो। हाँ, संगवारी हो, देख सकते हो, अभी सुते हे बड़े ह, बड़े भैया ह। उठ ना। हाँ, दे, बिक्कट टाइम के सुते हे वो संगवारी हो। 9 बज गए, स्कूल जाना, चल। 9 बज गए हे, ते मा अभी नहीं उठे। स्कूल जाने 9 बज गए। नहीं उठा संगवारी हो। अब एती हमारे एक कमरा है, एक कमरा है। हाँ, दे। चलो उठ ना। हाँ, संगवारी हो, उठे के नाम नहीं ला संगवारी हो। कमेंट करके बताहू, तुम्हारे घर में कौन कौन ज्यादा टाइम ले सुतत रहिथे। चलो संगवारी हो, हमन ओती ल देखाबो। चलो देखात हूँ पानी मन ला। धान मन संगवारी हो, अभी ले बेचाय नहीं आहा दे, अभी ले हे बस सब्बो मन। बाहर पौधे पानी गिरत हे। हाँ दे, हाँ संगवारी, देखा तो संगवारी कई दिखत ना, पानी ह थोड़ा थोड़ा बहुत गिरत भूसा भूसा कर। हाँ दे। हाँ संगवारी हो। आज रात में मनीष कन गिरे हे। संगवारी हो, घर भर में मैं भर नहाए हूँ। मैं नहाए हूँ, नहाए हूँ। नहाए तेकर सबूत दिखा के भी अगरबत्ती जला दे। वाह, चुनील पीलो ही, हादे। लइका श्रद्धा भी चल रही स्कूल। चलो लगा दे, गरवा मनाते। लगा दे। अच्छा। दे भात दे। दे, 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 दे। दे, दे भात दे। आगे सुलगा, जल्दी सुलगा, जल्दी ठंडा लागत हे। अब ज्यादा कपासी लागत हे। दे। नहाना, नहाना, हाँ, वही टाइम नहाना आज। 10 बज गए। शाम के बज गए हैं 5। और चलो संगवारी हो, तुमन ला गली डहार के माहौल दिखाते, कैसना है गली मन हमर गाँव के, है ना, सड़क मन ह पक्की है कि कच्ची है। अउ कतका कतका चिखला माते संगवारी, तो चलो चलथन अउ दिखाथन। हाँ, अब दिन भर घर घर में खुसरे हे, खुसरे से खुसरे ना एकदम, का बतावे, ठंडा इतना मौसम है, देख ले पूरा चारों मुड़ा छाई छाई घटा ही घटा है। ए कतका चिखला संगवारी हो, हमर गांव के गली है, हा दे पूरा चिखली माते हे बस। हा दे, हा दे, हा दे, हा दे। जिंदगी कमारे, हा दे पूरा चिखला माते हे, पक्की सड़क तको, पूरा हाईवे रोड में। चिखला ऊपर चिखला। मुड़ी कान ला बांध के आवत। हाँ। ओए, लकड़ी ला तो अमरा देबे। बलिहे कहाँ हे प्लेट हा? आहा, देखा कतका चिखला माते हे गली हा, पूरा लथपथ मात गे। ए हरा बस्ती अंदर के गली, पूरा चिखला म चली। गाड़ी मारा स्लिप, अउ सब झन कथरी चद्दर तान के लपेट के कंटो पहिर के बइठे हे गर्दा में। लाइन बना दे। नहीं। बन गे, जम गे। बन गे, लाइन बन गे। बन गे लाइन। आओ दाई। जल गे, जल गे, जल गे, बर गे, बर गे, बर गे। ये संगवारी हो, ये पारा हरा, जुन्ना पारा, पुराना बस्ती, बोरी डहार, ये हरा दाऊ घर। ठंडा लागत हे? ठंडा लागत गा? गरम लागत ना? का करे? भूमिका के? मोनिका के? लाओ चाय लाओ, गरम गरम। लाइन बनाए तुम्हारे। संगवारी हो, मोर बड़े पापा के वीडियो मन ला लाइक सब्सक्राइब कर दहा। लाइक और सब्सक्राइब। आज स्कूल गए? हाँ। नहीं? आओ। काय पढ़ाइस? प्रश्न उत्तर लिखवाइस बस। अउ छुट्टी? हो गए। काली कइसे छुट्टी दे दिस काली? काली कइसे छुट्टी दे रहिस हे? काली कइसे छुट्टी दे रहिस हे? अइसने। मुझे दांतों कुत्ता है, दांत नहीं पकड़ता है। चलो, जाते हैं। ये आ गे हूँ घर डहार ले, कतका चिखला हे संगवारी हो, इतना चिखला हे गली हे ना, ये चप्पल पहिर के जाबे ना, चप्पल पूरा फंस जाही, इतना चिखला हवय पूरा। अब ये दे मस्त बनात हे मुर्रा। महादेव। मुर्रा, टमाटर, धनिया, मिर्ची सब डाल के बनात। मैं बन गे होही कहात रहे। बस बन जाथे कुछ समय में। तो संगवारी हो, है ना, अतका मेहनत कर करके वीडियो बनाथन, तो चैनल ला सब्सक्राइब कर दे करो भाई। का बहुत मेहनत लगथे संगवारी हो वीडियो बनाना, है ना, वीडियो एडिटिंग करे में बहुत समय लगथे संगवारी हो, कौन कौन से मतलब डालना है, किसे करना है, बहुत मेहनत लगथे, है ना। तो वीडियो सब्सक्राइब करके और लाइक और कमेंट कर दे करो संगवारी हो, का बहुत मेहनत लगथे संगवारी हो, है ना। और कहाँ कहाँ देखथा संगवारी हो, कौन कौन सा राज्य से देखथा, है ना, तो कमेंट करके बताया करो। और ये हमर घर बनत मस्त मुर्रा के भेल, मस्त चूल्हा में बनात संगवारी हो, गरमे गरम खाना है। तो चला संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में, है ना। तो वीडियो में कंटिन्यू बने रहे संगवारी हो, काबर आप ही मन के मया दुलार से संगवारी हो, है ना, जितने मया दुलार दो उतने मतलब वीडियो आगे बनाए के मतलब उहे होथे संगवारी हो, मतलब उत्साह मिलथे, प्रेरणा आथे, है नी। चल, अभी काय मौसम थोड़ा खराब है संगवारी, तो सर्दी खांसी तो नॉर्मल ही है। और 2-3 दिन हो गए संगवारी हो, काबर तो कहीं काम धाम में जाना भी आना भी नहीं होवत हे। तो सब झन घर में हो संगवारी हो, तो वीडियो पूरा देखे करो। तो मिलथन संगवारी हो अगले वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। बाय।